ओके। गुड इवनिंग स्टूडेंट। तो आज हम डिस्कशन करबो हमें जो लास्ट डे रे जो प्रैक्टिस सेट करथिले से प्रैक्टिस सेट रो आज हम डिस्कशन करबा आंसर आज इवैल्यूएशन करबा एनालिसिस करबा जे एक्चुअली गोटे प्रैक्टिस सेट केमती दिया जाए और प्रैक्टिस सेट दे साइला परे तुमको कौन करिवार अछि बा केमती निजको से क्वेश्चन सहित एनालिसिस करिवार अछि डिटेल्स हम आज डिस्कशन करबा। तो डिस्कशन करिया पूर्व मु तुमन कहि दोछि जो माने बैच रे जॉइन करिछो तुमनकर रैपिड फायर प्रैक्टिस सेट बैच रे रैपिड फायर प्रीलिम प्लस प्रैक्टिस सेट बैच रे तो ऑलरेडी ए बैच तुमनको समस्त प्रैक्टिस सेट जोड़ा कि ओपीएससी ओएस रिलेटेड प्रीलिम रिलेटेड रे जो टाइप रो प्रैक्टिस सेट आवश्यकता अछि समस्त दिया जाउछि ता सहित प्री प्लस मेन रे यदि तुम जॉइन करछ इथरे मध्ये अवेलेबल अछि। ओके। तो आदित्य एकेडमी एप्लिकेशन प्ले स्टोर ରୁ डाउनलोड करिवो आदित्य एकेडमी एप्लिकेशन। ओके। तो आज हम क्वेश्चन आंसर डिस्कशन करिवो समस्त क्वेश्चन शो होछि समस्त गोटे पेन और पेपर पाखे धरी बस काना पूरा पूरा घंटे एभव क्लास चलिए टोटल डिस्कशन पेन और पेपर पाखे स्टार्ट धरी रख। अच्छा। तो लास्ट को हम देखिवा कहार केते स्कोर मोदी पहुंच तो आज रो हाईएस्ट स्कोर के भी रखुची ता भी मोदी डिस्कशन करियो। ओके। स्टार्ट चलिए देखो क्वेश्चन नंबर 1 रो आंसर कोन अछि क्वेश्चन नंबर 1 क्विक दे आंसर दियो क्वेश्चन नंबर 1 रो आंसर कोन अछि क्वेश्चन नंबर 1 रो आंसर निगम ज्योति ए आशीष सी सी माने बोथ ए और बी। अच्छा। सबिता ए शुभस्मिता ए ललिता ए। अच्छा। तो तुमको ମୁଁ ଏଇଠି କହିବାକୁ ଚାହୁଁଛି ଡିପ୍ ଫେକ୍ ଇଏ ହଉଛି ଗୋଟେ କନସେପ୍ଟ ଇଏ ହଉଛି ଗୋଟେ ଟେକ୍ନୋଲୋଜି তুমি ଜାଣିଥିବ ଏବେ ଗୋଟେ ଭିଡିଓ ଆସୁଛି ଧର ଡୋନାଲ୍ଡ ଟ୍ରମ୍ପ ଭଳିଆ ମୁହଁ ହେଇଥିବ ଡ୍ୟାନ୍ସ କରୁଥିବେ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ଭଳି ମୁହଁ ହେଇଥିବ କିନ୍ତୁ ସ୍ପିଚ ଦଉଥିବେ କିନ୍ତୁ ରିଏଲି ସେଟା ନଥିବ ସେଟାକୁ କୁହାଯାଏ ଡିପ୍ ଫେକ୍ ବୋଲି କୁହାଯାଏ। ସେ କହୁଛି ଡିପ୍ ଫେକ୍ ଆର୍ ଦ ସିନ୍ଥେଟିକ ମାନେ ଗୋଟେ ହଉଛି କଣ ନା ମିଡିଆ ଅଛି ଯେ କି ଡିଜିଟାଲି ମାନୁପୁଲେଟେଡ୍ କରାଯାଉଛି କାହାକୁ ନା ଡିପ୍ ଫେକ୍ এটা সম্পূর্ণ রূপে ঠিক ଅଛି ପୁରା ଯେ କି ଡିପ୍ ଫେକ୍ ହେଉଛି ସିନ୍ଥେଟିକ ମିଡିଆ ଯାହାକୁ ଡିଜିଟାଲ ଭାବରେ ବ୍ୟବହାର କରାଯାଉଛି ତା ଅର୍ଥ ଏଇଟା ଅଫକୋର୍ସ ସେଟା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ରାଇଟ୍ କାହିଁକି ନା ଏଟା ଡିଜିଟାଲି ମାନୁପୁଲେସନ କରାଯାଉଛି ବା ବ୍ୟବହାର କରାଯାଉଛି ପ୍ରଥମ ପଏଣ୍ଟଟା ଠିକ। ଦ୍ୱିତୀୟ ପଏଣ୍ଟ ସେ କହୁଛି ବ୍ୟାନ୍ ଇନ୍ ଇଣ୍ଡିଆ ଭାରତରେ ନିଷିଦ୍ଧ ମତେ କହିଲେ ଡିପ୍ ଫେକ୍ ଟା ଭାରତରେ ନିଷିଦ୍ଧ କି ବ୍ୟାନ୍ ନାହିଁ କାରଣ ଆମର ଏବେ ବି ଭିଡିଓ ସେ ଟାଇପର ବନା ଚାଲୁଛି। ଓକେ। ତ ଏଟା ମଧ୍ୟ କଣ ଅଛି ରଙ୍ଗ ଅଛି ରଙ୍ଗ ଅଛି ତାହେଲେ ଏଠି ଏକ ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ ରାଇଟ୍ ସେକେଣ୍ଡ ପଏଣ୍ଟ ରଙ୍ଗ ଆସୁଛି ତ ଏଠି ଆନ୍ସର ଆମର କି ହବ ନା ଆନ୍ସର ହବ ଏ। ମନେ ରଖିଲେ ସାଧାରଣତଃ ମୁଁ ଏଇଠି ଗୋଟେ ପଏଣ୍ଟ କହିକି କ୍ଲାସକୁ ଷ୍ଟାର୍ଟ କରୁଛି ଆଉ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କୁ ଯିବି ଦେଖ ଆମେ ସବୁବେଳେ ଥିଓରି ଆଉ ଏମସିକ୍ୟୁ ଭିତରେ କନଫ୍ୟୁଜନ ପିଲା ହୁଅନ୍ତି ଯେ ସାର୍ ହୁ ଇଜ ଦ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ମୁଁ ଏବେ ବି କହେ ପିଲେ ଥିଓରି ଇଜ ଦ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଥିଓରି ଯାହାର ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ଅଛି ଏମସିକ୍ୟୁ ସେ ଥିଓରି ଉପରେ सोने पे सुहागा भଳି କାମ କରେ କାହିଁକି ନା ତୁମେ ଡିପ୍ ଫେକ୍ ବିଷୟ କଣ ଆଇଡିଆ ନଥିବ ତୁମେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଲେ ଜାଣିପାରିବ କି ପାରିବନି ତ ସେଥିପାଇଁ ଥିଓରି ସବୁବେଳେ ପାଇଁ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଯେତେବେଳେ କି ଥିଓରି ପଢା ସରିଛି ବ୍ୟାଚରେ ଆଗ ତାକୁ ସାରିବ ତା ସହିତ ଏମସିକ୍ୟୁ ନବ ତାହେଲେ ଜାଣିବ ଯେ ତୁମେ ସୁପର ହବାର ଚାନ୍ସ ଅଛି। ଚାଲ ଏ ଥିଲା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 1। ଏବେ ଆମେ ଯିବା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 2 ନମ୍ବର क्वेश्चन नंबर 2 नंबर क्वेश्चन नंबर 2 नंबर क्वेश्चन नंबर 2 नंबर तो ये क्या विषय कौन स्टेटमेंट अबाउट टाइगर रिजर्व इंडिया भारत जो टाइगर रिजर्व अच्छी ता विषय स्टेटमेंट आमको देछि। ओके। देख आउ गोटे जिन कौन जान पे कहीं आमको एमसीक्यू बा प्रैक्टिस सेट देवार आवश्यकता थाए कहीं ना गोटे एग्जाम देला बेले एग्जाम रे मल्टीपल क्वेश्चन आसता है स्टैटिक ऊपर आसे हिस्ट्री ज्योग्राफी पॉलिटी इकोनॉमी ऊपर आसता है आ द्वारा मो माइंड टा एक्चुअली से स्पीड रे सब जिन को रिसीव करि पारुछि ना नहीं बा रिकॉल करि पारुछि नहीं सेटा हम पई हेल्पफुल हेता है। तो हठात कि हम क्वेश्चन आसले टाइगर रिजर्व मुझे तुमको कहि पेले हाउ मेनी नंबर ऑफ टाइगर रिजर्व इन इंडिया भारत रे केते गोटी टाइगर रिजर्व अछि हाउ मेनी नंबर ऑफ टाइगर रिजर्व इन इंडिया मन कि हम भारत रे टोटाली 58 टा टाइगर रिजर्व अछि
तो ताकू नहीं स्टेटमेंट हमको पचारिछि देखो बोर टाइगर रिजर्वर इज द स्मॉलेस्ट टाइगर रिजर्वर मते कोडा भूल ना ठीक बोर टाइगर रिजर्वर इज द स्मॉलेस्ट टाइगर रिजर्वर ये सुनो मन रखिले এটা সম্পূর্ণ রূপে ঠিক আছে মোর এইটি গোটে কোশ্চিন স্টুডেন্ট যে দেখো কেমিতি গোটে কোশ্চিন কো মতে আনালিসিস করা যায় খালি এতিকি কहि আমি রহি যাবানি যে এই যে টাইगर रिजर्वर আছে কেউ স্টেট রে আছে দ্যাটস द ইম্পর্টেন্ট যে টাইगर रिजर्वरটা কেউ স্টেট রে আছে কি হবে महाराष्ट्र एनीवन आंसर सॉरी हाँ वो सर ठीक है महाराष्ट्र ମୁଁ ଭୁଲ କହିଲି ରାଷ୍ଟ୍ର ଅଛି ଆର କେତେ ସ୍କୋୟାର କିଲୋମିଟର କହିପାରିବ ମନେ ରଖିବ ଏଟା ଟିକେ ଯେହେତୁ ସ୍ମଲେଷ୍ଟ ଆର ସ୍କୋୟାର କିଲୋମିଟର ମନେ ରଖିବ 138.12 138.12 ସ୍କୋୟାର କିଲୋମିଟର ଓକେ ଆଚ୍ଛା ଦ୍ୱିତୀୟ ପଏଣ୍ଟ ହଉଛି ନାଗାର୍ଜୁନ ସାଗର ଯେ କି ଲାର୍ଜେଷ୍ଟ टाइगर रिजर्वर इंडिया नागार्जुन सागर मत को रंग ना राइट जी की लार्जेस्ट टाइगर रिजर्वर नागार्जुन सागर नागार्जुन सागर होची जे कि लार्जेस्ट टाइगर रिजर्व इन इंडिया मोर क्वेश्चन होची स्टूडेंट एटा केउ स्टेट रे अछि केउ स्टेट रे अछि एटा अछि आंध्र प्रदेश रे मु एटा कंक्लूजन रे उल्टा कर दिले चलो तृतीय पॉइंट अच्छा मते को ए जो टाइगर रिजर्व देछि एटा उत्तराखंड रे अछि यस और नो हां एटा तले कोड अछि ए जो टाइगर रिजर्व टा कोड अछि मध्य प्रदेश रे थैंक यू कोड अछि मध्य प्रदेश रे अछि अच्छा ताले एटी केस हला दुईटी स्टेटमेंट होछि ओनली टू होबा आंसर मोर एटी आउ किछि एक्स्ट्रा क्वेश्चन रहउछि टॉपिक को नेकी एटी आउ किछि एक्स्ट्रा क्वेश्चन रहउछि टाइप टॉपिक को अच्छा मते को बोले टाइप प्रोजेक्ट टाइगर केउ एक्ट अंडर आसुछि प्रोजेक्ट टाइगर केउ एक्ट अंडर अछि प्रोजेक्ट टाइगर कि भेबेरो 1973 ना 73 ना 72 72 1972 प्रोजेक्ट टाइगर अच्छा तो मु एठी गोटे क्वेश्चन तुमको पचरा अछि फास्ट टाइगर रिजर्व इंडिया भारत रो प्रथम टाइगर रिजर्व किए से भारत रो प्रथम टाइगर रिजर्व किए से जिम कॉर्बेट थैंक यू जिम कॉर्बेट नेशनल पार्क अच्छा सेकंड होछि हमर टोटल आज पर्यंत 58 टा टाइगर रिजर्व होछि 58 तम टाइगर रिजर्व रो ना को 58 तम टाइगर रिजर्व ना को 58 तम टाइगर रिजर्व ना को माधव थैंक यू माधव नेशनल पार्क देख एतिकी जिनस आम सीना गोटे क्वेश्चन पढ़ले कि बहुत एक्सट्रा जिनस आम ये पाइगले आ द्वारा कौन है ना टोटाल टाइगर रिजर्व को लेकिन माइंड रे बहुत सारा क्वेश्चन रहा किसी भी तो क्वेश्चन आ भर आसो तो जिते तुम क्वेश्चन आंसर करुच डिटो यही फर्माट रे कर सो दैट कौन हम ना तुम केवल गोटे क्वेश्चन साइड जिनस को कवर अप कर क्वेश्चन नंबर 3 चलो 3 को क्वेश्चन देछि consider the following statement with respect to state governor in India ଭାରତର state governor ଙ୍କ ବିଷୟରେ ପଚାରିଛି ତ ଏଠି only ଏକ ଦୁଇ both neither nor ଆଚ୍ଛା ମତେ କୁହ statement 1 2 ଭିତରେ କୋଉଟା ଭୁଲ ଅଛି ବା କୋଉଟା ଠିକ ଅଛି ଆଚ୍ଛା statement 1 ଟା wrong ନା right ସେ ରାଜ୍ୟପାଳଙ୍କୁ ଦେଖ ଏଇଟା ଟିକେ ବୁଲେଇ ବଙ୍କେଇ ପଚାରିଛି ଡାଇରେକ୍ଟ ପଚାରିବା ତ ଯେ ରାଜ୍ୟପାଳ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଦ୍ୱାରା ନିଯୁକ୍ତ ହୁଅନ୍ତି ତାକୁ ନ ପଚାରି ବୁଲେଇ ବଙ୍କେଇ ପଚାରିଛି ঠিক আছে এটা পাঁচ পয়েন্ট ঠিক আছে তারপরে সে কହୁଛି ଆମ ଭାରତରେ ଯୋଉ ଗଭର୍ଣ୍ଣର କନସେପ୍ଟ ଅଛି ତ ଏଟା ଆମେ କୋଉ କଣ୍ଟ୍ରିରୁ ଆଣିଛୁ କାନାଡାରୁ ଆଣିଛେ ନା ୟୁଏସ୍ ମଡେଲ ଅଛି କାନାଡା ମଡେଲ ନା ୟୁଏସ୍ ମଡେଲ କୋଉ ମଡେଲର କନସେପ୍ଟ ଆମ ପାଖରେ ଅଛି କାନାଡା ମଡେଲ କାହିଁକି ନା କାହିଁକି ନା କାନାଡିଆନ ମଡେଲ ଯୋଉ କନସେପ୍ଟ ଅଛି ଏଥିରେ ଇଲେକ୍ଟେଡ ମାନେ ଏଥିରେ କଣ ନୋମିନେଟେଡ କରାଯାଏ ମାନେ ମାନେ ଲୋକମାନେ ବାଛନ୍ତିନି କିନ୍ତୁ ୟୁଏସ୍ ମଡେଲରେ ଲୋକମାନଙ୍କୁ ବାଛିବାକୁ ପଡେ ଇଲେକ୍ଟ ହେବାକୁ ତାଙ୍କୁ ପଡିଥାଏ ଓକେ ତ ସେଟା ତ ଏଠି ଦିଟା ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ଠିକ ଅଛି ତାହେଲେ 3 ନମ୍ବରର ଆନ୍ସର କହିଲେ କଣ ହେଲା ନା 3 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହେଲା କି ସେ ନା ବୋଥ
वन आउट टू फॉलो ये दुईटा हूँ आंसर ओके सी चल क्वेश्चन नंबर 4 नंबर 4 नंबर क्वेश्चन क्या नहीं पचारि ना रामसरा साइट को लेकिन पचारि से तुमको किसी रामसरा साइट दे क्वेश्चन करिछि जे ए जो रामसरा साइट स्टेट रो ना दिया केते गोटी भूल और केते गोटी ठीक मु देखो मु तुमको गोटे क्वेश्चन कहूछि बोले ए क्वेश्चन सब देखला पर माइंड रे आसतो सर ए सब डिफिकल्ट क्वेश्चन हम केमती अटेम्प्ट करिवु देखो 100टा क्वेश्चन रु मन रख सब बेले पई 40टा क्वेश्चन डिफिकल्ट 60टा क्वेश्चन माने मीडियम प्लस इजी लेवल था आमको से 60टा बाछी करियार अछि जो 60टा गोटे पिला चाहिए करिपरियो तो जदि डिफिकल्ट अंडर जाउछि स्किप करिवा तार अर्थ नहीं जबरदस्त करिवार अछि ओके चल अच्छा मते को आर आंसर कोन आछो क्वेश्चन नंबर 4 नंबर जो माने अटेम्प्ट न करिछो सिंपल कह दो नो अटेम्प्ट नो एबेटर से कांसेप्ट को सिखो जदि अटेम्प्ट न करूछो किछ रिस्क नबर नै एक्सीलेंट जो नो कौच मुझे एक्सीलेंट कौच कहीं तुम ये जिन शिख क्या लाइफ रे सठिक जिन समस्त बाछि दियंती कि जो रंग जिनिस को बाछिक स्किप करबा होछ बुद्धिमतार काम देख लाइफ रे समस्त लाइफ रे किसी ना किसी प्रोब्लेम आसे को प्रोब्लेम टा मो भाई भूल ताकू स्किप कर आगु जीवाटा गोटे सक्सेसफुल पर्सन रो लक्षण चल इतरे प्रथम आंसर देछि देखो एटा फास्ट आंसर सेट टा को स्टेट अछि फास्ट कोडा एटा को स्टेट हबो एटा हबो कर्नाटक मु खाली कहि तू लिखि दियो कर्नाटक एटा हबो झारखंड हबो सेकंड हउची कोन आसलो रुद्रसागर जो लेक अछि एटा सिक्किम लिखा अछि सिक्किम नो एटा आंसर कोन हबो त्रिपुरा त्रिपुरा अच्छा थर्ड टा ठीक अछि थर्ड टा ठीक अछि लास्ट टा भूल अछि लास्ट टा मध्ये कोन हबो तमिलनाडु तमिलनाडु अच्छा ताले क्वेश्चन नंबर 4 नंबर आंसर कोन आसला ए हला आंसर ओनली वन कोन आसला ओनली वन चलिए एबे छिबा नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर 5 नंबर क्वेश्चन देखा ए क्वेश्चन के ट्रिकी क्वेश्चन कंफ्यूजन होबनी मते सठिक आंसर दरकार अच्छा ए क्वेश्चन टा मु परे देखिली टिके डिफिक माने कंफ्यूजन की रहला कंफ्यूजन माने ऑप्शन टिके प्रॉब्लम अछि हमें स्टेप बाय स्टेप ଯିବା मते को आर्टिकल 14 इक्वालिटी बिफोर लॉ इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉ रॉन्ग ना राइट रॉन्ग ना राइट राइट ठीक अछि देखो एटा में ଯିବା राइट टू फ्रीडम ऑफ स्पीच एंड एक्सप्रेशन राइट टू फ्रीडम ऑफ स्पीच एंड एक्सप्रेशन देखो इथिरे दीटा ग्राउंड आसुची इथिरे दीटा ग्राउंड खाली आर्टिकल 19 कहले भी ठीक हो किंतु एग्जैक्ट प्रॉपर जदि हम आंसर खोजिबा और आंसर होची आर्टिकल 19 1A आर्टिकल 19 1A এটা হচ্ছে এক্সাক্ট আনসার কিন্তু যদি মু আর্টিকল 19 ବି କହିବି ভুল হবনি কারণ 19 অন্ডর এটা আসুଛି এটা কোଉ সেন্সରେ क्वेश्चन ପଚରା ଯାଇଛି ତା ବି ଆମକୁ ଟିକେ ଦେଖିବାର ଅଛି आर्टिकल 21A राइट टू एजुकेशन विषय कहुଯାଇଛି ତା ତ 3 नंबर पॉइंट भी ମୋ ପାଇଁ ଠିକ ଅଛି ଆଚ୍ଛା 27 नंबर आर्टिकल 27 କଣ କହିଛି ଦେଖ 27ଟା ପ୍ରମୋशन ଅଫ ଏନି ରିଲିଜନ କଥା କୁହାଯାଉଛି तो देखो ट्रू कहूँ सीना तुम खाली टैक्स कनसेप्ट लिखा है फ्रीडम फॉर पेमेंट टू टैक्स फॉर प्रमोशन ऑफ एनी रिलीजन जो जिनसटा लिखा है हमको कुहा जाइए केबे हाँ केबे टैक्स आमे बसेबानी किंतु कौन सी रिलीजन को हमें प्रमोशन मध्य दबानी जो पर्टिकुलर
जो वार्ड लिखा जाइए से दृष्टि एटा को रंग बोली भावुची देख किंतु जदि आम देखा এটা যেহেতু ଗୋଟେ ପୂର୍ବ ବର୍ଷର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଅଦର ଷ୍ଟେଟ୍ ପିସିଏସ୍ ର ଏକ୍ସାମ୍ ଥିଲା ଆଇ ଥିଙ୍କ ୟୁପି କିମ୍ବା ବିହାରର ଏ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଟା ଯେହେତୁ ସେ ବୋର୍ଡର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ପେପର ଅଛି ଆକର୍ଡିଂ ଟୁ ଦ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ପେପର ଅନୁଯାୟୀ ଆନ୍ସର ଅଛି ଏ ଅଛି ଆନ୍ସର ଆନ୍ସର କଣ ଅଛି ଏ ଅଛି ତ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଏଟା ଏଥିପାଇଁ ମୁଁ ଆକୁ ଏ ବୋଲି ମାନୁଛି ପ୍ରଥମ କଥା ଆର୍ଟିକଲ 19 କୁ ସେ ଖାଲି 19 ବୋଲି ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ସରି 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 ଆରେ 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 আমি কোশ্চিন পড়িয়া ভুল করছে সে কইছে হুইচ অফ দ্য ফলোইং ফন্ডামেন্টাল রাইট আভেলেবল টু ফরেনর্স ইন ইন্ডিয়া আমি কইತು কোউ গুডাক ফরেনর্স অফ ইন্ডিয়া ପାଇଁ ଆଭେଲେବଲ ଅଛି ଆଚ୍ଛା ମତେ କୋଉ ପିଲେ ହଁ ସରି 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 ଭାରତରେ ବିଦେଶୀଙ୍କ ପାଇଁ ନିମ୍ନଲିଖିତ ମୌଳିକ ଅଧିକାର ମଧ୍ୟ କେଉଁଟିକ ଉପଲବ୍ଧ ଆଚ୍ଛା ମତେ କୋଉଟା ଉପଲବ୍ଧ ନାହିଁ ଫାର୍ଷ୍ଟ କୁହ ଯୋଉଟା କି ଆମେ କହିଥିଲେ କୋଉଟାକ ଉପଲବ୍ଧ ନଥିଲା କୋଉଟା ନଥିଲା ଟୋଟାଲ ଲିଷ୍ଟ କୁହ ଟୋଟାଲ ଲିଷ୍ଟ ଗୋଟି ଗୋଟି କରି କୁହନି ଟୋଟାଲ ଲିଷ୍ଟ 15 16 19 29 30 ଆଚ୍ଛା ତ 14 ଠିକ ହବ ଏଟା ଭୁଲ ହେଲା ଦୁଇଟା ଆମ ପାଇଁ ଭୁଲ ହେଲା ଓକେ ବାକି ତ ସବୁ ଠିକ ହଉଛି ତ 1 3 4 ଅପସନ ହଉଛି ଡି ସରି ବି ହବ ଆନ୍ସର ଅପସନ ବି ହବ ଆନ୍ସର ସରି ମୁଁ କୋଶ୍ଚିନ୍ ଟା ଏଠି ବଢିଆ ଭୁଲ କରିଥିଲି ତାହେଲେ ମୁଁ ନିଜେ ବଢିଆ ଭୁଲ କରିଥିଲି ଆଚ୍ଛା ସରି କିନ୍ତୁ କିନ୍ତୁ ମୁଁ କହିବାକୁ ଚାହୁଁଛି ସେ ଯୋଉ ଷ୍ଟେଟ ପିସିଏସ୍ ଯୋଉ ଏକ୍ସାମ ଥିଲା ଆନ୍ସର ଏ ଦେଇଥିଲା ଯେହେତୁ ଆନ୍ସର ଏ ଦେଇଥିଲା ମେ ବି ତାଙ୍କର ମିଷ୍ଟେକ୍ ଯେମିତି ଆମର ଓପିଏସସି ଭୁଲ କରେ ମେ ବି ସେମାନଙ୍କର ଭୁଲ ହେଇଥାଇପାରେ କିନ୍ତୁ ଆନ୍ସର ହଉଛି ବି ତ ସେଇ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ଆନ୍ସର ହଉଛି ବି ବି ପରଫେକ୍ଟ ବୋଲି ମାନ ବି କୁ ତମେ ଆନ୍ସର ସଠିକ ଆନ୍ସର ବୋଲି କନସିଡର କର ଓକେ ଚାଲ ଏବେ ଯିବା ନେକ୍ସଟ ପଏଣ୍ଟ ହେଲା ବୁଝା ପଡ଼ିଲା ସମସ୍ତଙ୍କୁ ଆମେ ଏଠି ବି କୁ ରାଇଟ ବି କହିଲେ क्वेश्चन नंबर 6 ଦେଖାଯାଉ କାହାର ଆନ୍ସର ଆସୁଛି क्वेश्चन नंबर 6 नंबर क्वेश्चन नंबर 6 नंबर ଦେଖ ଏଟାକୁ ଆଇ ଥିଙ୍କ ମୁଁ ମଧ୍ୟ କରେଣ୍ଟ ଆଫେୟାର ମାନଙ୍କୁ ପଢେଇଛି ମାନେ ଏଟା ମନେ ରଖ ଜ୍ଞାନ ହଁ ଜ୍ଞାନ ଭାରତ ମିଶନ ଏବେ ଏଇ ରିସେଣ୍ଟଲି ଏ ମିଶନ କୁ ଲଞ୍ଚ କରାଯାଇଛି ଯୋଉଟା କି ମୁଁ କରେଣ୍ଟ ଆଫେୟାର ପଢେଇଛି ଆଉ ଏଥର ମଧ୍ୟ ଆକୁ ନେଇକିରି ଆର୍ଟ ଆଣ୍ଡ କଲଚର ର ଗୋଟେ ହାଇଲାଇଟେଡ କ୍ୱେଶ୍ଚନ ଯେ ଭାରତର ସମୃଦ୍ଧ ପାଣ୍ଡୁଲିପି ଐତିହାସର ସର୍ଭେ ଆଉ ସେମାନଙ୍କର ସଂରକ୍ଷଣ ପାଇଁ ତ ଆମର ଯୋଉ ହେରିଟେଜ ରହିଛି ବା ଆମର ଯୋଉ କଲଚର ସବୁ ଜିନିଷ ରହିଛି ତାକୁ ସଂରକ୍ଷଣ ସହିତ ତାର ସର୍ଭେ ପାଇଁ ଏ କନସେପ୍ଟ ନିଆଯାଇଛି ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ତମମାନଙ୍କ ସହିତ ଗୋଟେ ପିଡିଏଫ ସେୟାର କରିବି ଆଉ ଗୋଟେ ପିଡିଏଫ ପର୍ଟିକୁଲାର ଯୋଉଥିରେ ଜ୍ଞାନ ଭାରତ ମିଶନ ବିଷୟରେ କୁହାଯାଇଛି ଆମେ କିଛି ଏକ୍ସଟ୍ରା ପଏଣ୍ଟ ମନେ ରଖିବା ଯୋଉଟା କି ଆମ ଏକ୍ସାମ ପାଇଁ ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ମୁଁ ପିଡିଏଫ ଟା ସେୟାର କରୁଛି এটা କେତେ ନମ୍ବର ଥିଲା 6 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ ଥିଲା ଏଟା ହଉଛି ତମର ଆନ୍ସର ସିଟ୍ ହେଲା ଏଟା ହଉଛି ତମର ଆନ୍ସର ସିଟ୍ ଯାହା ବି କିଛି ପଢା ଯାଉଛି ସମସ୍ତ ଜିନିଷ ଏଥିରେ ମେନସନ ତମକୁ ଏକ୍ସପ୍ଲେନ କରାଯାଇଛି ମନେ ରଖ ଜ୍ଞାନ ଭାରତ ମିଶନ ଯୋଉ ଲଞ୍ଚ କରାଯାଇଛି ହଁ ତ ଏଥିରେ 2025-26 ୟୁନିୟନ ବଜେଟ କୁ ଆପ୍ରୁଭାଲ ଦିଆଯାଇଛି ଯେ ଓଭରାଲି 1 କରୋଡ଼ ଅଫ ମନୁସ୍କ୍ରିପ୍ଟ ଆମ ମାନଙ୍କ ପାଖରେ ଅଛି ତାର ସର୍ଭେ ଆଉ ତାର ସଂରକ୍ଷଣ ପାଇଁ ନିଆଯାଇଛି ତ ଏ ଦାୟିତ୍ୱ କାହାକୁ ଦିଆଯାଇଛି ନ୍ୟାସନାଲ ଯାହାକୁ ଆମେ ସର୍ଟକଟରେ କହୁଛେ NMM ଓକେ ନ୍ୟାସନାଲ ମନୁସ୍କ୍ରିପ୍ଟ ମିଶନ ଅଣ୍ଡରକୁ ଦିଆଯାଇଛି ଯୋଉଟା କି ଆମର ଆଗରୁ ବଜେଟ ଥିଲା 3.5 କରୋଡ଼ ଯାହାକୁ ବୃଦ୍ଧି କରି କରାଯାଇଛି 60 କରୋଡ଼ ଇମ୍ପ୍ରୁଭମେଣ୍ଟ କରାଯାଇଛି ଯୋଉ NMM ଏଟାକୁ କେବେ ଲଞ୍ଚ କରାଯାଇଥିଲା 2003 ମସିହାକୁ ଲଞ୍ଚ କରାଯାଇଥିଲା ଅଣ୍ଡର ଇନ୍ଦିରା ଗାନ୍ଧୀ ନ୍ୟାସନାଲ ସେଣ୍ଟର ଫର ଆର୍ଟସ ଯାହାକୁ ଆମେ ସର୍ଟକଟରେ କହୁଛେ IGNCA ଯାହାକୁ ମଧ୍ୟ ଲଞ୍ଚ କରାଯାଇଥିଲା କେବେ ନା 1987ରେ ଲଞ୍ଚ କରାଯାଇଥିଲା ବାସ୍ ଏଇ କିଛି ଜିନିଷକୁ ଆମକୁ ମନେ ରଖିବାର ଅଛି ଯେମିତିକି ଜ୍ଞାନ ଭାରତ ମିଶନ ଯୋଉଟାକ ରହୁଛି ଆର ଅବଜେକ୍ଟିଭ କଣ ଅଛି ଯେ କି 1 କରୋଡ଼ ମନୁସ୍କ୍ରିପ୍ଟ ଯୋଉ ଅଛି ତାକୁ ସଂରକ୍ଷଣ କରିବା ତାକୁ ବଜେଟ ଆଲୋକେସନ ଯୋଉ କରାଯାଇଛି ମାନେ ଏଟା କାହା ଅଣ୍ଡରକୁ ନିଆଯାଇଛି ନା NMM ଅଣ୍ଡରରେ କରାହଉଛି ଆର ବଜେଟ ଥିଲା ଆଗରୁ 3.5 କରୋଡ଼
जोटा को वृद्धि करी 60 करोड़ को इम्प्लीमेंट कराई। एनएमएम केबे लॉन्च कराइथिला आउ इंदिरा गांधी नेशनल सेंटर फॉर आर्ट्स एटाको मध्ये केबे लॉन्च कराई। एवरीथिंग हमके मन रखिया पड़लो काहे कि आकु लेकी एग्जाम रे क्वेश्चन आसीबार चांस रहछ। चल एबे जिबा नेक्स्ट पॉइंट। एबे जिबा नेक्स्ट पॉइंट। ताहले क्वेश्चन नंबर 6 नंबर क्लियर होला। एबे जिबा क्वेश्चन नंबर 7 नंबर। क्वेश्चन नंबर 7 7 नंबर 7 नंबर आंसर बिले कोन है क्विक स्पीड रे एटा बहुत सहज क्वेश्चन थला। थैंक यू। क्वेश्चन नंबर 7 आर्टिकल 22 ए थैंक यू ए तो टिके एटी मध्ये तुमन सहित टिके रिपीट करिया चाहूची। अच्छा जे आम मानकर जो फंडामेंटल राइट अछि हाउ मेनी नंबर ऑफ फंडामेंटल राइट केतो गोटी फंडामेंटल राइट अछि 6 गोटी फंडामेंटल राइट अछि। अच्छा 6 गोटी। अच्छा ओके ओके मुझे रैंडमली किछि किछि आर्टिकल पचारुछि मते आंसर दो किछि रैंडमली। अच्छा चाइल्ड लेबर क्यों आर्टिकल ये जमती माने अरेस्ट वारंट को नेकरी पचारतला मु सेमती रैंडमली पचारु चाइल्ड लेबर आर्टिकल 24। अच्छा ह्यूमन ट्रैफिकिंग को आर्टिकल आर्टिकल 23 फ्रीडम अच्छा तापर आसेला 6 रु 14 वर्ष कंपलसरी एजुकेशन विथ फ्री क्यों आर्टिकल आर्टिकल 21 ए। अच्छा राइट टू मैरिज क्यों आर्टिकल मैरिज करबा जो राइट्स हम पाखर अछि क्यों आर्टिकल आर्टिकल 21। अच्छा अनटचेबिलिटी क्यों आर्टिकल अनटचेबिलिटी अनटचेबिलिटी आर्टिकल 17। abolition of a title abolition of a title आर्टिकल 18 आर्टिकल 18। अच्छा ठीक है थैंक यू। তাহলে এটি आंसर আসলা ए 7 नंबर। 7 नंबर पर আসলা কি আছে না 8 नंबर মতে কো পিলে 8 नंबर आंसर কোন আছে जोटा कि मिलिटारी एक्सरसाइज ऊपर क्वेश्चन आसी ट्रॉपेक्स TROPEX ट्रॉपेक्स 25। देखो ये जो फॉर्मेट तुम क्वेश्चन पचारुछि तो ए फॉर्मेट रे ही एग्जाम रे क्वेश्चन आस्ता है नहीं तो माने डी हो आंसर। अच्छा मत जदि जो मैंने डी आंसर बोली कहूछ मोर कहया था टॉपिक्स का कहा भितर इंडिया सहित आउ किए से यूएसए अर्थ में बुझी पाइलानी जे से जो कहला जॉइंट मिलिटरी एक्सरसाइज बिटवीन इंडिया ता सहित कि रशिया एटा भूल ना ठीक अछि ठीक अछि ठीक अछि दीटा के स्टेटमेंट संपूर्ण रूप ठीक अछि आगु टिकिया को चेक करिवो एटा संपूर्ण रूप ठीक अछि जे जॉइंट मिलिटरी एक्सरसाइज इंडिया और रशिया भितर कहै ओके एटी आंसर आमे कहा को रखिबा ना आंसर होची 8 नंबर 8 नंबर होची सी 8 नंबर आंसर होची कि से सी ओके चल एबे जे 9 नंबर देखो 9 नंबर टा गोटे इंपोर्टेंट क्वेश्चन ए क्वेश्चन रे मु तुम मानन पई किछि होमवर्क रखिबी बा जति तुमे कहिबो केबे गोटे क्लास मु नै जिबी जेमति हाइड्रो पावर प्लांट हो किंबा डैम हो केउ केउ रिवर रे अछि ए टाइप रो क्वेश्चन तुम मानक ऊपर बहुत टाइम पचारे जेमति माने कृष्णा रिवर ऊपर को डैम रहउछि यमुना रिवर ऊपर केउ माने बैरेज रहउछि ए समस्त जिंस रहउछि तो याकू नै कि बहुत बार यूपीएससी रे पचारिबा सहित ओपीएससी मध्य अदर स्टेट पीसीएस रे मध्य ए टाइप रो क्वेश्चन आसुछि मन रख ए चारिटी एक स्टेटमेंट संपूर्ण रूप ठीक अछि एटी आंसर होछि डी किंतु मु गोटे क्लास तो मानकु नेबी ऑल डैम ऑल हाइड्रो इलेक्ट्रिक प्लांट तो ये समस्त केउ केउ रिवर ऊपर रहउछि डिटेल्स जिंस हम सेठी डिस्कशन करियो ओके। एबे आसिला क्वेश्चन नंबर 10 नंबर जोटा कि गोटे पिक रहउछि पिक सहित लोकेशन गोटे पिक रहउछि पिक सहित लोकेशन हमको देखिबार अछि केउ पिक रे
क्यों लोकेशन रहुछि क्यों पीक रे क्यों लोकेशन रहुछि ओके अच्छा ଯାହା ହଉ ଏଇଟା ବହୁତ ସାରା ପିଲାଙ୍କ ଆନ୍ସର ମଧ୍ୟ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ଆସିଛି ଆଚ୍ଛା ଦେଖ ମୁଁ ଏଇଠି ତମକୁ କିଛି ମାନେ ଜାଣିବା ରିଲେଟେଡ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ମଧ୍ୟ ଡିସ୍କସନ କରୁଛି ଯେମିତି କି ଦେଖ ଦୋଦା ବେଟା ପିକ୍ ଏଟା ଗୋଟେ ହାଇଲାଇଟେଡ ନ୍ୟୁଜ୍ କାହିଁକି ନା ହାଇଲାଇଟେଡ ପିକ୍ କାହିଁକି ନା ଓପିଏସସି ରେ ଆଗରୁ ପଚାରିଛି ମୁଁ ମଧ୍ୟ ବାର ବାର ଏଇ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କୁ ମଧ୍ୟ ରିପିଟ୍ କରିଛି ଦୋଦା ବେଟା ପିକ୍ ଯୋଉ ଅଛି ଏଟା କେଉଁଠି ଅବସ୍ଥିତ କେଉଁ କେଉଁ ମାନେ ଲୋକେସନ କି ଦୋଦା ବେଟା ପିକ୍ নীলগিরি হিল থ্যাংক ইউ দেখো যেহেতু এটা জনাশোনা কোশ্চিন যেহেতু 2 নম্বরটা মোর পাই ভুল আছে তাহলে এ বি হবা ক্যান্সেল বি বি হবা ক্যান্সেল মো কহিবার অর্থ মো সেন্স এয়া যে মতে যাহা জনা ଅଛି ତାକୁ ନେଇକିରି ମୁଁ ଏଲିମିନେସନ କେମିତି କରିପାରୁଛି ଦ୍ୟାଟ୍ସ ଦ ଟ୍ରିକ୍ କାରଣ ଗୋଟେ ପିଲା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଚାରିଟା ଜାଣିନଥିବ କିଛି ଜାଣିଥିବ ଆଚ୍ଛା ଯଦି ମୁଁ ତମମାନଙ୍କୁ କୋଶ୍ଚିନ୍ କରୁଛି ଆନ୍ନାଇ ମୁଡି ଦେଖ ଆନ୍ନାଇ ମୁଡି ଏ ନାଁଟା ବି ମୁଁ ମଧ୍ୟ ବାର ବାର କ୍ଲାସରେ କହିଛି ମୋର ଟାଇମ এটা কোড ଅଛି এটা ওয়েস্টার্ন ঘাট কোড ଅଛି বলে ওয়েস্টার্ন ঘাট এটা কোড ଅଛି না ওয়েস্টার্ন ঘাটରେ ଅଛି ତାହେଲେ এটা ভুল ଆସିଲା এটা ভুল ଆସିଲା ଯଦି ତିନି ଭୁଲ ଅଛି ଇନଡାଇରେକ୍ଟଲି ସି ମଧ୍ୟ ଭୁଲ ହେଲା ଦେଖ ମତେ କେବଳ ଦୁଇଟା ଆନ୍ସର ଜଣା ଅଛି ଯୋଉଟା କି ମୁଁ ବାର ବାର କ୍ଲାସରେ ପଢେଇଛି ମୁଁ ଦିଟାକୁ ଜାଣି ମଧ୍ୟ ଆନ୍ସର ସବୁ ବାହାର କରିଦେଲି ତ ମୋ ପାଇଁ ଆନ୍ସର କିଏ ଆସିଲା ଡି ମନେ ରଖ ଓବିଏସସି ର ଯୋଉ ପ୍ରିଲିମ ଏକ୍ସାମ ଥାଏ ସେଥିରେ 10 ରୁ 15ଟା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଏଇଭଳି ଫର୍ମାଟରେ ଥାଏ ଏଇଭଳି ଫର୍ମାଟରେ ଥାଏ ଯଦି ଗୋଟେ ପିଲା ଏଲିମିନେସନ ଟ୍ରିକ୍ ୟୁଜ୍ କରିବ ସେ ଆରାମସେ କରିପାରିବ ଏମିତି କେହି ବି ନାହାନ୍ତି ଯେ କି ସବୁ ପିକ୍ ଆଉ ଲୋକେସନ ମନେ ରଖିଛନ୍ତି କିନ୍ତୁ ଯେତିକି ଆମେ ଜଣା ଥାଏ ତାକୁ ନେଇକିରି କେମିତି ଆନ୍ସର ଆମେ କ୍ଲିକ୍ କରିପାରିବା ସେଟା ହଉଛି ଗୋଟେ ସ୍କିଲ୍ ଯୋଉଟା କି ଗୋଟେ ପିଲାକୁ କ୍ଲାସରେ ଟିଚର ଶିଖେଇଥାଏ ଯାହା ଏମସିକ୍ୟୁ କ୍ଲାସରେ ବୁଝା ପଡ଼ିଲା ସମସ୍ତଙ୍କୁ ଏଭ୍ରିୱାନ୍ କ୍ଲିୟର ବୋରିଂ ହେଇଗଲାଣି କି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆନ୍ସର ଏତେ ସମୟ କରିକିରି ଆଇ ଫିଲ୍ ସେୟା କରୁଛି ଯଦି ଆରସିବି ଫାଇନାଲରେ ୱିନ୍ କରିବା ପାଇଁ 17 ବର୍ଷ ଅପେକ୍ଷା କରିପାରିଲା ତମେ 17 ବର୍ଷ କାହିଁକି ନିଜକୁ ପରିଶ୍ରମ କରିପାରିବନି ଯଦି ପାଖରେ ଧୈର୍ଯ୍ୟ ଥିବ ସାହସ ଥିବ ଡେଫିନେଟଲି ତମେ ୱିନିଂ କରିପାରିବ ବିରାଟ କୋହଲି ଚାହିଁଥିଲେ ଆରସିବି ଛାଡି ମୁମ୍ବାଇ କିମ୍ବା ଅଲଗା କୋଉ ଟିମରେ ଜଏନ୍ ହେଇପାରିଥାନ୍ତା ଆଉ ଯେ ୱିନିଂ ଟିମର ଗୋଟେ ମେମ୍ବର ହବା ପାଇଁ କିନ୍ତୁ ଭେରି ଅନେଷ୍ଟଲି ସେ ଲାଷ୍ଟ ଟାଇମ ସେ ଟିମ୍ ସହିତ ରହିଲା ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାକୁ ଜିତେଇନି ଗୋଟେ ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟରେ ବୋଧେ ସେ କହିଥିଲା ତାର ବଚପନ ମଧ୍ୟ ଦେଇଛି ଆରସିବି କୁ ତାର ମାନେ ମିଡିଲ ଟାଇମ ବି ଦେଇଛି ଆରସିବି କୁ ତାର ପିକ୍ ଟାଇମ ବି ଦେଇଛି ଆରସିବି କିନ୍ତୁ ତୁମକୁ ସେଇଭଳି କରିବାର ଅଛି ନିଜର ଏଭ୍ରି ମୁମେଣ୍ଟ ଓପିଏସସି ପ୍ରତି ଡେଡିକେଟେଡ ହେଇଯିବାର ଅଛି ତାହେଲେ ସକ୍ସେସ ପାଇବ ଏବେ ଟିକେ ଆଉ ଟିକେ ପରେ ସେମିତି ହେଲେ ହୁଏ ନା କେବେ क्वेश्चन नंबर 11 नंबर क्वेश्चन नंबर 11 नंबर क्वेश्चन नंबर 11 ଦେଖ 11 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହଉଛି ବି 11 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହଉଛି ବି ଦେଖ ଆନ୍ସର ହଉଛି ବି ତ ଅର୍ଥ ଇଏ କହୁଛି ଯେ ଆରେଞ୍ଜ ଦ ଫଲୋଇଂ ଗ୍ୟାସେସ୍ ଡିକ୍ରିଜିଂ ଅର୍ଡର ଅଫ ଦେୟାର ଆଟମୋସ୍ଫିୟରରେ ଡିକ୍ରିଜିଂ ଅର୍ଡର ହିସାବରେ ଆମକୁ ରଖିବାର ଅଛି ଆଚ୍ଛା ମୁଁ ଆର ଆନ୍ସର ହଉଛି କିସ ଭଏସ ବ୍ରେକ୍ ହଉଛି ବ୍ରେକ୍ ହଉଛି ঠিক ଅଛି ଆନ୍ସର ହଉଛି ବି କାରଣ ଏଇଟା ତମକୁ ମନେ ରଖିବାର ଅଛି କିନ୍ତୁ ତୁମମାନଙ୍କୁ ମୁଁ ଯୋଉ ଆନ୍ସର ସିଟ୍ ଦେବି ତୁମମାନଙ୍କୁ ମୁଁ ଯୋଉ ଆନ୍ସର ସିଟ୍ ଦେବି ସେ ଆନ୍ସର ସିଟ୍ ରେ ମୁଁ ଅଲରେଡି ଗୋଟେ ଟେବୁଲ ବନେଇଛି ତମକୁ ଦେଖେଇ ଦଉଛି ସେ ଆନ୍ସର ସିଟ୍ ଟା ଗୋଟେ ଟେବୁଲ ବନା ହେଇଛି 11 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ ଏଥିରେ ତୁମମାନଙ୍କୁ ଗୋଟେ ଆଟମୋସ୍ଫିୟରରେ ଅଧିକ ସବୁଠାରୁ ଅଧିକ ନାଇଟ୍ରୋଜେନ ରହିଲା କେତେ ଅକ୍ସିଜେନ ଆର୍ଗନ କାର୍ବନ ଡାଇଅକ୍ସାଇଡ ନିଅନ ହିଲିୟନ ତ ଯାହା ବି ସବୁ ରହୁଛି ପୁରା ସିକ୍ୱେନ୍ସ ୱାଇଜ ତମକୁ ଭ୍ୟାଲୁ ହିସାବରେ ପରସେଣ୍ଟେଜ ଭ୍ୟାଲୁ ହିସାବରେ ରଖାଯାଇଛି ଟିକେ ଆକୁ ରିକଲ କରିଦବ ବା ରିଡିଂ ମାରିଦବ ସୋ ଦ୍ୟାଟ କଣ ହବ ନା ଡାଇରେକ୍ଟ ମେବି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସିଯାଇପାରେ ଯିବା ଆମେ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ 11 ନମ୍ବର ପରେ ପରେ ଆସିଲା 12 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ 12 ନମ୍ବର ପିଲେ କଣ ଆସିଲା 12 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ क्वेश्चन नंबर 12 नंबर क्विकली स्पीड आंसर दियो
ମତେ ଲାଗୁଛି ଯୋଉମାନେ ଲେଫ୍ଟ ହଉଛନ୍ତି ବୋଧେ ସେମାନେ ପଢିନାହାନ୍ତି। ଠିକ ଅଛି, ଶୁଣ ନା, କ୍ଲାସରେ ଏଠି ଯାହା ଶୁଣିବ ମେ ବି ପରେ ରେକର୍ଡିଂ କେବେ ଦେଖିବାକୁ ଇଚ୍ଛା ହବନି, ଏଇଟା ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ମୁଁ ଦଉଛି। ଆଚ୍ଛା, ବହୁତ ସାରା ପିଲାଙ୍କ ଆନ୍ସର ଆସୁଛି ଡି, କିଛି କିଛି ପିଲା ଶୁଭସ୍ମିତା ଏ ହବ ଆନ୍ସର, କେମିତି ଆଉ ତ ଠିକ କି ସେ? ଦେଖ, ପ୍ରଥମ କଥାଟା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭୁଲ। ଚିଲିକା ଇଜ ଦ ଲାର୍ଜେଷ୍ଟ ଫ୍ରେଶ ୱାଟର ଲେକ୍, এটা সম্পূর্ণ ভুল। কাহিଁକି ভুল হবো? তাহলে চিলিকাটা হচ্ছে কোন লার্জেস্ট কোউ প্রকার ওয়াটার? চিলিকাটা লার্জেস্ট কোন ব্রাকিশ ওয়াটার, মনে রাখিও ব্রাকিশ ওয়াটার, ব্রাকিশ ওয়াটার মনে রাখিও। আচ্ছা, সে যে সেকেন্ড কହୁଛି ইন্ডিয়ার ওনলি আক্টিভ ভোলকান ইজ ফাউন্ড অন ব্যারিয়ার আইল্যান্ড, যে কি লাক্ষাদ্বীপ গ্রুপ অফ আইল্যান্ড ଅଛି। মনে রাখো, এটা সম্পূর্ণ রূপে ঠিক, কিন্তু এটা লাক্ষাদ্বীপ গ্রুপ অফ আইল্যান্ড রে ନାହିଁ, এটা কোଉଠି ଅଛି? ଆଣ୍ଡାମାନ ଆଣ୍ଡ ନିକୋବର ଆଇଲ୍ୟାଣ୍ଡ ରେ ଅଛି। এটা କୋଉଠି ଅଛି? ଆଣ୍ଡାମାନ ଆଣ୍ଡ ନିକୋବର ଆଇଲ୍ୟାଣ୍ଡ ରେ ଅଛି। ତାହେଲେ ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ଟୁ ଇଜ ଅଲସୋ ରଙ୍ଗ, ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ଟୁ ଇଜ ଅଲସୋ ରଙ୍ଗ। ତାହେଲେ ଆମର ଆନ୍ସର ଆସୁଛି ନାଇଦର ୱାନ୍ ଅର୍ ଟୁ। ଓକେ, ଚାଲ ଏବେ ଯିବା ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କୁ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ହଉଛି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 13। ଦେଖ, 13 ଟା ମଧ୍ୟ ସେଇ ତୁମକୁ ଟେବୁଲ ଦେଇ ଦେଇଛି, ଖାଲି ଆନ୍ସର ତୁମକୁ କହିଦଉଛି। ଆର ଆନ୍ସର ହବ ସି। ତାର ସିକ୍ୱେନ୍ସ ଦେଇଛି, କିଏ କେତେ ହିସାବ ରହିବ ତାକୁ ମଧ୍ୟ ଡେସ୍କ୍ରିପଟିଭ ପେଜ ତୁମକୁ ଯୋଉ ଦିଆଯାଇଛି ସେଥିରେ ଅଲରେଡି ମୁଁ ଲେଖିଦେଇଛି ପୁରା ସିଡ୍ୟୁଲ। ତାହେଲେ 13 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହଉଛି ସି। 13 ନମ୍ବର ଆନ୍ସର ହଉଛି ସି। ଏବେ ଯିବା 14 ନମ୍ବର ଆନ୍ସର। এই যে 14 নম্বর আনসার পেলে এই কোশ্চিনটা মার্ক করে রাখো, এক্সাম রে বহুত বার রিপিট হেলা যে কোস্টাল বেল্ট কু নেকি, যে সে কହୁଛି আরেঞ্জ দ ফলোইং কোস্ট অফ দ ওয়েস্টার্ন কোস্টাল প্লেন, মানে ওয়েস্টার্ন কোস্টাল প্লেন, মানে আমার যে কোস্টাল প্লেন আছে না, কি হচ্ছে ইস্টার্ন কোস্টাল প্লেন ছিল, এটা হচ্ছে ওয়েস্টার্ন কোস্টাল প্লেন। ওয়েস্টার্ন কোস্টাল প্লেন কু নর্থ টু সাউথ, এটা হচ্ছে নর্থ সাইড, এটা হচ্ছে সাউথ সাইড। তো এই ফটো আমাকে সজাইকি লিখিবা ପାଇଁ କହିଛି, এই ফটো আমাকে সজাইকি লিখিবা ପାଇଁ କୁହାଯାଉଛି। অলরেডি ମୁଁ ସେଟା କ୍ଲାସ ତୁମକୁ ପଢେଇଥିଲି। क्वेश्चन नंबर 14 नंबर মনে রাখো, 14 নম্বর আনসর হচ্ছে এ। এ সর্বপ্রথমে কি আসিব? হ্যাঁ, কচ কোস্টাল। আচ্ছা, কচটা পিলে কোউଠି ଅଛି পিলে? কি কইপারিব কচটা কোউଠି ଅଛି? এনিওয়ান আনসার? কচ কোউଠି ଅଛି? গুজরাট। লোকেশনটা ইজ ইম্পর্টান্ট। আচ্ছা, আচ্ছা সেকেন্ড হচ্ছে, তারপর আসবে এক নম্বরটা কাথিওয়াড়া কোস্ট, এটা মধ্যে ଅଛି গুজরাটରେ। তারপর আসলা কনকোর কোস্ট। আচ্ছা, মতে কো পিলে কনকোর কোস্টটা কোউଠି ଅଛି পিলে? কনকোর কোস্টটা কোউଠି ଅଛି? কনকোর কোস্টটা কোউଠି ଅଛି? মহারাষ্ট্র। আচ্ছা, মালাবারটা পিলে কোউଠି ଅଛି? মালাবার, মালাবারটা কোউଠି ଅଛି? মালাবারটা କେରଳରୁ ଅଛି। ଆଚ୍ଛା, ଆଚ୍ଛା ମୁଁ ଟିକେ ସିକ୍ୱେନ୍ସ ଏଥିରେ ତୁମମାନଙ୍କୁ ଚାରିଟା ଲେଖିଛି, ମୁଁ ଟିକେ ସିକ୍ୱେନ୍ସରେ ଲେଖି ଦଉଛି। ଏବେ ଗୋଟେ ଷ୍ଟାର୍ଟ ଦେଇକିରି ତମେ ଲେଖିଦିଅ ଯେ ନର୍ଥ ରୁ ସାଉଥ ର ସିକ୍ୱେନ୍ସ। ପ୍ରଥମେ ଆସିବ କିସ୍, ଦ୍ୱିତୀୟ ହଉଛି ଦିଟା କୋଉଠି ଅଛି ନା ଗୁଜରାଟ। ତୃତୀୟ ହଉଛି କିସ୍, କନକର। ଇଏ କୋଉଠି ଅଛି? ମହାରାଷ୍ଟ୍ର। ଚତୁର୍ଥ ହଉଛି କିସ୍, ଗୋଆନ କୋଷ୍ଟ। এটা কোଉଠି ଅଛି? କର୍ଣ୍ଣାଟକ। ଆଚ୍ଛା, ଲାଷ୍ଟ ଆସିବ କିସ୍, ମାଲାବାର। ମାଲାବାର ଟା କୋଉଠି ଅଛି? କେରଳ। ଏ ପାଞ୍ଚଟାର ନାମକୁ ମନେ ରଖିବ, ସିକ୍ୱେନ୍ସ ହିସାବରେ। এটা গোন, GOAN, গোন। ତମେ ଏଇଟା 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 ଅପସନ ନାହିଁ ନା, এটা ମନେ ରଖିବ। এটা ହଉଛି ମାଲାବାର ପୂର୍ବରୁ ଅଛି ଗୋନ କୋଷ୍ଟ, ଯୋଉଟା କି ତମର କର୍ଣ୍ଣାଟକରେ ଅଛି। ଓକେ, এটা ସିକ୍ୱେନ୍ସ ଟାକୁ ମନେ ରଖିଲେ କଣ ହବ ନା ତମକୁ ମେ ବି ଆଉ କୋଉ କ୍ୱେଶ୍ଚିନରେ ଗୋନ ବିଷୟରେ ପଚାରିଦବ। ଓକେ, ଚାଲ क्वेश्चन ଯିବ, ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ ଯିବ। क्वेश्चन ନମ୍ବର 15 ନମ୍ବର क्वेश्चन। 15 ନମ୍ବର क्वेश्चन, ଯୋଉଟା କି ମୁଁ ବାର ବାର ତମକୁ ଏଟା ପଢେଇଛି, ଯୋଉଟା କି ଆକୁ ଯଦି ଭୁଲ କରିବ ଦେଖିବ ଏ କ୍ୱେଶ୍ଚନ ଯଦି ଭୁଲ ହେଇଥିବ। क्वेश्चन नंबर ଡି। ଡି ତାପରେ ଏଇଟା ସମସ୍ତ ଜିନିଷ ଠିକ ଅଛି। হুইচ অফ ଦ ଫଲୋଇଂ ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ଇଜ ଗିଭେନ୍ ଆର୍ କରେକ୍ଟ। ତମକୁ ଏଥିରେ ମନେ ପକାଉଥିଲେ, ଯେତେବେଳେ ମୁଁ ହିମାଳୟ ପଢଉଥିଲି ତମକୁ ଗୋଟେ ସିକ୍ୱେନ୍ସ କହିଥିଲି। ଆଚ୍ଛା, ସଭା ପ୍ରଥମେ କୋଉ ରିଭର ଥିଲା? ଇଣ୍ଡସ୍। ଇଣ୍ଡସ୍। ଇଣ୍ଡସ୍ ତଳକୁ କୋଉ ରିଭର ଥିଲା? ସତଲେଜ। ଆଚ୍ଛା, ଇଣ୍ଡସ୍ ଆଉ ସତଲେଜ ଭିତରେ କୋଉ ରିଭର ଥିଲା? କେଉଁ ହିମାଳୟ? ଇଣ୍ଡସ୍ ଆଉ ସତଲେଜ ଭିତରେ କେଉଁ ହିମାଳୟ ଥିଲା? ଇଣ୍ଡସ୍ ଆଉ ସତଲେଜ ଭିତରେ? କି କହିପାରିବ?
इंडस और सतलेज भितर पंजाब पंजाब हिमालय देख आम प्रैक्टिस सेट कहीं प्रैक्टिस सेट एथि जे मु एग्जाम जो दौची से क्वेश्चन टा मो माइंड को आसुच कि नहीं चेक करने जाए इंडस इंडस पर थिला सतलेज सतलेज पर किए थिला ना काली किए थिला ना काली अच्छा सतलेज और काली भितर क्यों हिमालय थिला सतलेज और काली भितर मन क्यों कुमाऊं कुमाऊं अच्छा काली तलू किए थिला ना काली तलू थिला तो मन करो तिस्ता तिस्ता अच्छा काली और तिस्ता भितर क्यों रिवर थिला काली और तिस्ता भितर नेपाल हिमालय किए थिला नेपाल अच्छा तिस्ता तलू किए अछि ना दिहांग दिहांग तिस्ता और दिहांग भितर जो हिमालय अछि आको को हिमालय कहबा आसाम हिमालय आसाम हिमालय जोटा कि तुमको हिमालय चैप्टर में तुमको पढ़ाई रैपिड फायर जो अच्छ प्री प्लस मेन बैच जो अच्छ जे प्रथम आसो पंजाब हिमालय तापर आसो कुमायून हिमालय तापर आसो नेपाल हिमालय तापर आसो आसाम हिमालय केउ हिमालय कहा कहा भितर अछि डिटेल्स मध्ये मु तुम सहित डिस्कशन करिछु चलिए एबे जीवा क्वेश्चन नंबर 6 नंबर क्वेश्चन कंट्रोलर एंड ऑडिटर जनरल सीएजी आमे जहां को कहते कंट्रोल एंड ऑडिटर जनरल दैट केउ आर्टिकल से रिलेटेड होची एक्सीलेंट आर्टिकल 148 आर्टिकल 148 थैंक यू जी आम नेक्स्ट क्वेश्चन को नेक्स्ट क्वेश्चन होची क्वेश्चन नंबर 7 नंबर व्हिच ऑफ द फॉलोइंग इंस्टीट्यूशन जे कि ग्लोबल जेंडर गैप रिपोर्ट बाहर करता है हम जो ग्लोबल जेंडर हम विभिन्न रिपोर्ट अछि ग्लोबल जेंडर जेंडर गैप हो हंगर इंडेक्स हो विभिन्न इंडेक्स रिपोर्ट अछि जे ग्लोबल जेंडर गैप रिपोर्ट के बाहर करे मन रखियो वर्ल्ड इकोनॉमी फोरम जहां को शॉर्टकट कहथौ डब्ल्यूईएफ वर्ल्ड इकोनॉमी फोरम डब्ल्यूईएफ बा वर्ल्ड इकोनॉमी फोरम थैंक यू चल देखो किछि किछि क्वेश्चन तुमको वेरी इजी दोछि वेरी इजी माने कोन देखो इबे जो फॉर्मेट रे मु तुमको दोछि प्रैक्टिस डिटो से फॉर्मेट रो पूरा कंट्रोलर और ऑडिटर सिंगल वाला क्वेश्चन देखो एमती आसे एग्जाम रे गुटेटा क्वेश्चन पूरा सहज पूरा जंती 5 सेकंड रे हिजो गुटेटा क्वेश्चन तुमको 2 मिनिट रे हिजो ए टाइप रो था क्वेश्चन नंबर 18 नंबर सबटा इंटरेस्टिंग क्वेश्चन होछि 18 नंबर देखो बुद्धिस्ट काउंसिलिंग गोटे साइड रे देछि गोटे साइड रे किंग दिया हिछि आ ପାଇଁ ଗୋଟେ ସର୍ଟକଟ ରେ ମୁଁ ତମକୁ କହିଥିଲି ଆଜି କାଲି ଆସୁନା କାହିଁକି ଆଜି କାଲି ଆସୁନା କାହିଁକି ଆଚ୍ଛା ଆଜି ହେଉଛି ଅଜାତ ଶତ୍ରୁ ତାହେଲେ ଫାଷ୍ଟ ବୁଦ୍ଧିଷ୍ଟ କାଉନସିଲିଂ କିଏ କରିଥିଲେ ଅଜାତ ଶତ୍ରୁ ତାହେଲେ ଏଟା ଭୁଲ ହେଲା ଆଉ କାଲି ହେଉଛି କାଲାଶିକର ସେକେଣ୍ଡ ଟା କିଏ କରିଥିଲେ କାଲାଶିକର ତାହେଲେ ଭୁଲ ଅଛି ଆଜି କାଲି ଆସୁନା ଆସୁନା ମାନେ ଅଶୋକ থার্ড টা কি করতে অশোক মানে ভুল আছে লাস্ট হচ্ছে আসুনা কাহিঁকি মানে কনিষ্ক ফোর্থ কি করতে কনিষ্ক তাহলে সর্টকট মনে রাখিব আজি কালি আসুনা কাহিঁকি আউ থরে মধ্যে মু লেখিকি কହି দଉଛି মনক আজি কালি আসুনা আজি ହେଲା ଅଜାତ ଶତ୍ରୁ କାଲି ହେଲା କାଲାଶୋକ ଆସ ହେଲା ଅଶୋକ କାହିଁକି ହେଲା କନିଷ୍କ ପୁରା ମନେ ହେଲା ଯେ ଆମେ ସର୍ଟକଟ କେମିତି ମନେ ରଖିବା କେଉଁ ରାଜା ବୁଦ୍ଧିଷ୍ଟ କାଉନସିଲିଂ କିଏ କେମିତି କରିଥିଲେ क्वेश्चन नंबर 19 नंबर क्वेश्चन 19 नंबर क्वेश्चन आंक भितर किए से डीपीएसपी माने बेसिस करछ 19 नंबर क्वेश्चन मन रखियो 19 नंबर क्वेश्चन होची ओनली ऑल थ्री आंसर वो बी होबा आंसर प्रथमटा ठीक रहउची जोटा कि तुमनकर प्रमोट इक्वल जस्टिस कथा जो कहा जाउची तुमर एटा 39 ए 39 ए लिखा छै आउ तुमरो पंचायत कथा जो कहा जाउची एटा आर्टिकल 40 विषय कहउची तो एटा 3 नंबरटा रंग हो तापर हम जो नेक्स्ट क्वेश्चन को क्वेश्चन नंबर 20 नंबर क्वेश्चन देख इट इज अ वेरी इंपोर्टेंट क्वेश्चन जे इटी कहा जाउची कंसीडर द फॉलोइंग आंक भितर केसे फेडरल फीचर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन हम जो इंडियन कॉन्स्टिट्यूशन रो फेडरल फीचर क्या होती केसे देखो साधारणतः गोटे संविधान रो दुटा फीचर रखा होची गोटे होची
यूनिटारी आउ गोटे हूँ किए से ना फेडराल फेडराल देख यूनिटारी जी इठी कह जाए वन पावर वन पावर अर्थ इटी केवल सेंटर पावर रोच इटी स्टेट पेट किसी आसबेनि फेडराल फॉर्म कौन होची ना डिवीजन ऑफ पावर माने इटी सेंटर सहित स्टेट रो पावर होची तो फेडराल फॉर्म ऑफ गवर्नमेंट अंडर रे फेडराल फीचर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन जो अछि आको तो किए से फॉलो होची मन रख केवल दुईटी गोटे होची हां दुईटा गोटे होची देखो दुई आउट होची किसे चार सिंगल सिटीजनशिप बहुत सारा पिला को मारिदेवे सिंगल सिटीजनशिप को मन एटा केबे भी भारत फेडराल फीचर्स अंडर आसुनी रिटर्न कन्स्टिट्यूशन आसुची रिजिड कन्स्टिट्यूशन आसुची तो एटा 3 नंबर मध्ये आसुना ए दुईटा जिनिस मन रखिबो आज तुम मान को होमवर्क देली गूगल रे सर्च करिवो फेडराल फीचर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन पूरा लिस्ट पळे आसीबो जेमति कि तुम मान को रिजिड कन्स्टिट्यूशन रिटर्न कन्स्टिट्यूशन बरोड कन्स्टिट्यूशन जहां माने टोटल लिस्ट अछि जे को जिनिस को हम फेडराल फीचर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन बोली कहूछ डिटेल्स ताकू टिके मन रखिबो चल एबे छिबा नेक्स्ट क्वेश्चन कौन आसी बोले क्वेश्चन नंबर 21 नंबर अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया आकु जेमती केही भूल न कर देखा कि कहछ अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया कथा थाई बोले स्मार्ट स्टडी स्मार्ट वर्क सबल पाई शॉर्ट टर्म भितर स्मार्टली गोटे अचीवमेंट दे था जोड़ा कि संपूर्ण एग्जांपल कहा सहित होची आर्टिकल 21 सहित आर्टिकल 21 नंबर रे 3 नंबर पॉइंट पूछी right to speak and vote in the both house of the parliament मते को अटॉर्नी जनरल कर राइट टू स्पीक र पावर अछि बट हैव नो राइट टू वोट र पावर नाही तो भूल ना ठीक रंग यदि तीन रंग ए भी रंग सी भी रंग डी भी रंग তাহলে বোধহয় আনসর আসলা কেতে আমি কইছি স্মার্ট করে অর্থ এ ট্রিক भी শিখিয়ার আছে যে মতে গোটিয়ে আনসর রু মু কেতে শীঘ্র এটা কিনা सब आंसर হব বুঝা পড়লা সমস্তଙ୍କୁ কেবল এতে ঠিক কি ଅଛି না ଏ ପहुंचाए आकु कहा जाए किसे ना एलिमिनेशन प्रोसेस गोटे तुमको एलिमिनेशन करियार ଅଛି जे 3 नंबर भूल ଅଛି মানে ଆଉ କିଏ ସେ ଭଳି ଭୁଲ ହବ ସାର୍ ମୁଁ ଏମିତି କରିଛି शुभ स्मिता थैंक यू तुम नुहे समस्त प्रोसेस शिख ए जिनस हाबिट कर कहीं आम यही वे जावा पड़ो क्वेश्चन नंबर 22 नंबर 22 नंबर आमको सी कौन कौन बोले जे कोठु आम कौन बरड कर बरड कन्स्टिट्यूशन उपरे बहुत थर क्वेश्चन आसी जेमती कि फंडामेंटल राइट आम कौट आने फ्रांस रु संपूर्ण रूप भूल है केवे फ्रांस ओके डीपीएसपी डायरेक्ट इरिश कन्स्टिट्यूशन तो एमती तो एटा आंसर किए बोले ना आंसर हो 22 नंबर सी ओनली 3 केवल गोटे मात्र भूल हम सी हूँ फंडामेंटल राइट टा फ्रांस रु आसे ना फंडामेंटल राइट टा कौट आसी फंडामेंटल राइट यूएसए कौट आसी यूएसए कन्स्टिट्यूशन आसी एक्सीलेंट क्वेश्चन नंबर 23 नंबर क्वेश्चन 23 नंबर क्वेश्चन टा मन रखिले एटा होची फंडामेंटल ड्यूटी को नहीं हिची केउ कमिटी रो रिकमेंडेशन मन रखियो इथे हो किस आंसर बी सोरन सिंह कमिटी रो रिकमेंडेशन रे ए जिंस करा जाई थिला मु एटी क्वेश्चन पछरा चाहूची स्टूडेंट जे सभा प्रथमे फंडामेंटल ड्यूटी हम ऐड कले केउ अमेंडमेंट रे ऐड करा दिला केउ अमेंडमेंट मन रखियो सभा प्रथम हम केबे 42 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट एक्ट 1976 सेतबेला हमें 10टा को ऐड करथे 11तम फंडामेंटल ड्यूटी केबे ऐड हैला केउ अमेंडमेंट रे केबे ऐड हैला केउ अमेंडमेंट रे 2002 रे अमेंडमेंट ऐड हैला अमेंडमेंट 86th अमेंडमेंट आउ 11तम फंडामेंटल ड्यूटी रो ना होची 6 रु 14 वर्ष कंपलसरी एजुकेशन विथ फ्री कथा एथरे कहा जाय अच्छा आउ रहला लास्ट दुईटा क्वेश्चन क्वेश्चन नंबर 24 नंबर क्वेश्चन नंबर 25 मु खाली तुमको आंसर कहि दोछि तुम एटा करिवो कारण मु बहुत सारा बुझेछि और डिस्क्रिप्शन रहछि 24 होछि ए 25 होछि डी 24 होछि ए 25 होछि डी कहार के एटा भूल हैला कहार के एटा ठीक हैला आगो मत कहार के एटा भूल अछि कहार के एटा ठीक अछि
क्या आमको कैलकुलेशन करार अच्छे 20 प्लस राइट कह 20 प्लस 6टा भूल अच्छा राइट केटा अच्छे खाली कहल ମୁଁ ମାଇନସ୍ ମାର୍କିଂ ବି କରୁନି ନହେଲେ ତୁମକୁ ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଦଉଛି ଲଲିତା କୋଡ଼ିଏଟା ରାଶି ସତରଟା ତୁମେ 10ଟା ରାଇଟ୍ କାହିଁ 17ଟା ତମେ 11ଟା ଇତି 10ଟା ओके थैंक यू स्टूडेंट तो जो मैंने बैच जॉइन कर आदित्य एकेडमी एप्लिकेशन डाउनलोड कर दुईटी बैच रे आर डिटेल्स डिस्क्रिप्शन रे आर जो डिस्क्रिप्शन पेपर अच्छी मुझे तुम अपलोड करदेवी मुझे थोड़ा देखी दूसरी कौटी अपलोड होची तो जो रैपिड फायर प्रैक्टिस सेट ओपन कर तुम गोटे लिखा होची फुल प्रैक्टिस सेट रे जीएस वन गोटे आम सर ये 2 नंबर आज देती 2 नंबर डिस्क्रिप्शन मैं तुम अपलोड करदेवी तुम्हें ये चेक करना तो प्ले स्टोर को जो डाउनलोड कर आदित्य एकेडमी तो सेठी बाकी सब जिन अवेलेबल अच्छे तो थैंक यू स्टूडेंट आउ कि डाउट अच्छी लास्टली क्वेश्चन ए फॉर्मेट तुमको ठीक ठाक लगुच ना किसी चेंजेस करवा कॉन्फिडेंस आसूच तो विनर बनब तो